मेरे चैनल पर आप सभी का फिर से स्वागत है। आज शुक्रवार है, यानी माँ लक्ष्मी का दिन। शुक्रवार के दिन हम माँ लक्ष्मी की पूजा अर्चना करते हैं। प्रिय भक्तों, कहते हैं जो भी भक्त सच्चे मन से शुक्रवार के दिन माँ लक्ष्मी के इस मंत्र का जाप कर लेता है, माँ लक्ष्मी की कृपा उन पर हमेशा बनी रहती है तथा माँ लक्ष्मी की कृपा से उनके ऊपर अथाह धन की वर्षा होती है। माँ लक्ष्मी की कृपा से उनकी तिजोरी हमेशा धन से भरी रहती है। उनको कभी भी किसी भी प्रकार की कोई कमी महसूस नहीं होती है। तो चलिए जानते हैं महालक्ष्मी का वो दिव्य मंत्र। उससे पहले यदि आपने मेरी इस वीडियो को लाइक नहीं किया तो लाइक कर दे, और चैनल पर नए हैं तो चैनल को जल्दी से जल्दी सब्सक्राइब कर दे। प्रिय भक्तों, इस बात का खास ध्यान रखें कि माँ लक्ष्मी के इस मंत्र का जाप पूरे सच्चे मन से तथा 108 बार पूर्ण करें, तभी आपको इसका लाभ मिलता है, अन्यथा नहीं। मंत्र: ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौ ऐं क्लीं ह्रीं श्रीं ओम। ओम श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ओम ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं
ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ।
ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं
ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ। ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सो ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ।
ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री ह्रीं क्लीं ऐं सौं ॐ ह्रीं क्लीं ह्रीं क्लीं ह्रीं शकल ह्रीं सौं ऐं क्लीं ह्रीं श्रीं ॐ श्री